अरे बाई जी कहाँ गए, पता नहीं चलत हे। ये दादा, ये भाग थोड़े गे। अब कैसे करो भगवान, रह तो, रह तो। ओहो, गए तो गए कहाँ, रहो तो ओती बर जाके देखत हँव, पहली खोज तो लेंव कहाँ हे तेन। दादा, ये बारियों में नहीं दिखत हे, ये गए तो गए कहाँ? अब आजकल पेपरों में पढ़त हँव, ओखर डौकी भाग गे, ओखर डौकी ओखर लंग भाग गे, ओखर डौकी ओखर लंग भाग गे। ए डौकी गए त गए कहाँ हो दादा? 1 घंटा हो गया, मोरो डौकी के पता नहीं चलत हे। ये टोला बारी सबका खोज डरे हँव। अउ खेत में तो आजकल धाने पानी हे, तो कहाँ के खेत जाए? मौका तो कुछ न कुछ सक जात हे, रह तो, रह तो। अरे कहाँ हच ओ? पता नहीं कैसे, पूरा मोक बीस डाउट हो गया। अबे भागिच गे लगा। का हो गे, कैसे फड़फड़ा? तै कोन हा भाग गे? तै कहाँ भागे रहे? कब ए बता। तै पागल वागल हो गे हस का? कोन हा भागे रहिस हे? तै हा कब ले तै गए कहाँ रहे? कोन डौका बने हस तै? तोला कुछ लगथे धन नहीं लगाए? कोन हा काम जोन क्या रहिस मोला जा लकड़ी मला सकेलबे कहिके? कोन आ रहिस? मोर बाप आ रहिस बोले ला? नहीं त मोक डाउट जात हे त कोई एती ते नहीं कहे ना कहो। हे भगवान, कुछ तो शरम करे कर रे डौका, जेन पाथस तेन बोल देथस तै, छी। नहीं हो, मैं खाली कहूँ, वो काय पेपर ओपर मार के पढ़त रहिस हँव ना, एक तो तहीच भर तो मोर एक ही डौकी कुछ शरम तो लगा नहीं, जेन पाथस तेन बोलाइच करथस। अरे पेपर अउ टीवी मन का देखत हँव त आजकल ओहीच, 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 ओहीच। त मोका थोड़ा डाउट असन जाथे हो। सुन ना, आजकल ना पेपर अउ टीवी ल त देखे त बंद कर दे। तोर दिमाग में पता नहीं आजकल का चलत रहिथे, दिन भर कुछ ना कुछ सोचतेच रहिथस, छी। ले चल, चल, घर के काम ले, चल, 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 ले, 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 नहीं जाना हे मोला तोर तीर, जात हँव मैं काम करहूँ। ना, मोका पक्का डाउट जाथे डौकी ऊपर। हो न हो सके, ताक झांक करे ल न पड़े, अइसे लगा हे। भागे तो झन, देख त पेपर में, मोबाइल में डौकी भाग गे, फलाना डौकी ओखर लंग भाग गे, ढेकाना के डौकी, एखर ऊपर मोको निगरानी करे ल पड़ही, रह तो, रह तो। हाय रे करेजा चानी मोर, सुरता मा भुला गे मन तोर। देख करिया, मैं तोला बता देत हँव, आइंदा से अइसना तैं लापरवाही मत करबे मोर सामने तैं। का लापरवाही करे हँव? का लापरवाही करे? दिन भर लपर चटर, दिन भर लपर चटर। कुछ नहीं करँव भौजी, का लापरवाही करे हँव, बता कुछ कहीं। का लापरवाही करे हँव? तुमन ला मैं अपन सुना ना, थोड़ा एती आहा ना। सुना ना, एक ठन बात बताओं तुमन ला। हाँ, बतावा। तुमन ला अपन देवर मानथो ना, त देवर ह बेटा के समान रहिथे, त अपन हद म रहिके बात करे करा। मैं अपन हदे म हँव भौजी। अपन हदे म हँव। एक बात बताओं भौजी, आए? हाँ। भैया कहाँ गए? काबर, ओखर से का मतलब हे? ओखर से काम हे तभे तो। तुहे ती तो ज्यादा के पूरा बिगाड़ गे मोर डौका हवा। मोर सब कुछ बिगड़े ना, मैं दारू पियाँव, ना मैं कुकरा खवाँव, ना कुछ खाँव, मोर से का बिगड़े? वही तो बात हे, त उतना खवा देते ना तो नौबते नहीं आती, समझे? ओला तैं एक एक से चीज सिखो हे, एला देख, ओला देख के। एती आवन तो देखा। अउ छुआ मत। नहीं, छुअत नहीं हँव, त एती बलाहूँ तो छुए ल परबेच करही न भौजी। देखा, तुँहर घर वाला ह बिगड़ गए। बिगाड़े कोन हे? तुमन। मैं बिगाड़े हँव, फिर बिगड़ गए। समझे? कहत हँव, एक्सपायरी डेट होने वाला हे। काबर हो एक्सपायरी डेट होही? एखर नाव से कहत हँव, लगे हाथ, वो एक्सपायरी डेट होए के पहिली तू मोर तीर आ जावा। अब ना आइंदा से अइसना बोलहा ना त मैं एक झापड़ खींच के लगा दूँ तुमन ला। नहीं तो नहीं, मैं सिधाई से निकल जावा। ऐसे? अउ आइंदा से नहीं यहाँ आए के कोशिश भी मत करहा। अच्छा, त मोर बात अच्छा नहीं लगा तुमन का? तुमन कब अच्छा बोलथा, तुहर बात अच्छा लगी मोला? नहीं, ठीक हे, जैसे अब एक्सपायरी डेट हो जाए तो कोनो तो लगबेच करही जरूरत मत। हे भगवान, एक बार कहिबे तो समझ में नहीं आए का? हाँ, नहीं आ समझ में। देवर के हद से बोला था, देवर के हद में। लेवा, ठीक हे, मैं जावत। अपन मार दूँ ना, लेवा, ठीक, लेवा, ठीक, लेवा, ठीक हे, ठीक हे, तू गुस्सावा मत भौजी। अरे का पानी कुछ पिया देवा। पानी पिया नहीं हे मोर घर पानी। नहीं पानी? नहीं हे, चल निकला। लेवा, लेवा, चला ठीक हे भौजी, जात हँव। जय राम। जय राम, अउ आइंदा से हाँ, हाँ मत। हाँ भौजी, हाँ। हे भगवान, ऐसे दिन आ गए नहीं, जेला दिन दुनिया के बढ़िया। मोर संग तोर नाव जोड़ा के हे। तैं का धक्का धक्की करत हस मेरा आँखी? करिया काजत बर आए रहिस। करिया काबर आए रहिस? अइसने आ गिस हवय। अउ काबर आहे? नहीं, नहीं, कुछ काम होय त बता ना, बता ना। तैं काबर छुछुआत रहिथस पारा मोहल्ला भर म? करिया काजत बर आए रहिस। तैं काहे छुछुआत हस पारा मोहल्ला म? त अइसने ऊ छुछुआए रहिस हे। एती तेती के छोड़, प्लान करते हैं। तुम्हर कब के प्लान हे बता, मुद्दा म बात खतम, मुद्दा म। तैं पागल हो गे हस का? त सही बात हे, तो का भूत सवार हो गे हे? टीवी देख देख के रे डौकी, करिया काजत बर आ रही, झोला जंगी जोरा के। त पागल वागल हो गे हस का? तोर दिमाग कहाँ जा रही? कतिक बस म जाहा? तैं ना, एक ठन बात बताओं, जतना औकात से ज्यादा बात मत करे कर तैं, हाँ। अरे का पूछत हँव, लखीराम डहर ले जाहा के बेलतरा डहर ले? ए पागल वागल हो गे का तैं? मैं तो सब प्लान के समझत हँव रे डौकी, मैं ए, कइसे पागल वागल हो गे यार, छी। तैं कइसे डौका हस, अजीब टाइप के, एकदम से जो पाथस तेन बोलाइच करथस। ए का तरीका हे, बता तो। करिया, वो करिया हाँसत काहे गइस हे? तब कोनो हाँस नहीं सके, हाँस नहीं सके का? नहीं हाँस सके कोनो। मुद्दा म, मुद्दा म सीधा। मोला गुमराह म झन कर। डौकी अच, डौकी बरोबर बता सीधा। मैं एक ठन बात बताऊं, डौकी हँव तो मैं डौकीच असन हँव, तोर मूड़ म नहीं चढ़त हँव मैं, समझे? तैं रहिबे के नहीं बरोबर। अभी ना हद पार नहीं करे तो अतना पन करत हस तैं। तैं रहिबे के नहीं बरोबर, ए बता। ए, अउ कइसे मैं हरँव, अतना सुंदर तो हँव, अउ कइसे रहूँ मैं, बता तो। बोला, बोला, सुन ना, एक ठन बात बताऊं, अगर मोर भाग ना रहितिस ना तो मैं तोर जइसे आदमी तीर शादी नहीं करतेंव। तोला देख, मोला देख, पहिली देख ले तब फिर बोले कर। ले चल ठीक हे, देखत हँव, मौका तो कुछ न कुछ। तबीयत खराब हे तो हाथ नहीं उठात हँव रे। ये तो का करबे, मारबे? ले मार। ले चल ठीक हे, मार ना, ले मार। ले मार। छोड़, नहीं। ले मार। मार ना, कइसे मार? माछी मार के हाथ गंदा नहीं करँव, समझ गे? माछी मार के हाथ गंदा नहीं करँव। छी, शरम आना चाहिए कुछ, जइसे पाथे तइसे बोल देथे। कुछ सब्जियो नहीं हे आज, काला बनाहूँ मैं ह? ए डौका तो सक के मारे मरत हे, नहीं अपन ह जावे, नहीं मोइच ला जान देवे। जात हँव, लेके आहूँ कुछ सब्जी। फेर आज कहाँ गे गा? अरे ए डौकी, आज से पक्का भागिस गे। मोको बोल के भाग गे रहितिस, बिना बताए भाग गे। झोला तको नहीं दिखत हे एक ठी। बस पक्का ये भागी गे लगत हे। ये दे, अरे झोला तको नहीं हे। ये दे, मोर गमछा, मोर लुंगी, मोर कपड़ा, पैंट सब हे। ये दे, एहू म मोर सब कपड़ा भरा हे। फेर एक ठी साया पोलका ब्लाउज कुछु तो नहीं दिखत हे। बस, ये गे भाग गे। अरे डौकी तैं, वो भागना रहिस, वो करिया लंग भागे। बस, ये करियाच लंग भागे हे, का हे? करिया लंग एक मिला जुला ये पारी करके देखे रहेंव। ये पेपर के बात हे सही हे रे दादा, हम जब देखत हन मोबाइल म ना, डौकी भाग गे, डौकी भाग गे। अउ एहू करिया लंग भागे हे। भागना रहितिस त राजू सरपंच लंग भागे रहितिस, ते करिया निपोर के का देख के भागिस हे? मोका तो डाउट आथे, हो न हो सके ते बस स्टैंड, नहीं ते रेलवे स्टेशन कती एक भेंट डरिहँव, रह तो देखँव जाके। तैं कइसे रेंगत हस? सीधा नहीं रेंग सकत? एक तो सब्जी लाए हँव, पूरा टमाटर ला पेचकवा दिए। ए बात हे। का बात हे बता? नहीं मिलिस बस। नहीं मिलिस बस? बस नहीं मिलिस कथँव। बस नहीं मिलिस त पागल वागल हस का? घुमा फिरा के मोला बात करे के आदत बिल्कुल नहीं हे। बस नहीं मिलिस तो हे तो। फेर तो चालू हो गे आज। फेर तो चालू हो गे। करिया लंग गे हे के राजू फांसत हस? तो दाई डौका फांसत हस। बता, मुद्दा का, दाई के नहीं पूछत हँव। अब मोला के जबान ला मोर डौकी, वो करिया लंग। हाँ। बता, बता, कति के बस ले जात रहा? नहीं मिलिस बस, 10:30 हो गे, 10 बजे के बस निकल गे हे, मोला पता हे। एक ठन बात बताऊं, शक भी अतना करे कर जो लिमिट म होय, समझे? जब कोई आदमी गलत नहीं करे ना, ओला कहिबे तो ना, तो चार झापड़ भी मैं खवा सकत हूँ। हर 10 बजे रात के भाग जाथे, 10 बजे के दिन के नहीं भागे। चल, अब आ गे हे तो खाना वाना का बना रे भाई, चल। सुन, मोला भागना रहितिस त मैं कब के भाग रहितेंव। अरे ले, फालतू आदमी के मोर मुंह लगे के इतना टाइम नहीं है। चल, बहुत बड़े सती सावित्री है, मैं हाई खाता है। डौकी, चल। कुत्ता गंदा हो गे दादा, ऐच मसोथे अउ रात कन पोछू नहीं सके। अरे तो एखर दवाई। अरे, मैं दवाई तो नहीं है, खतम हो गे, मोइच ला लाए पड़ी लगथे। अभी कहाँ ले तो पैसा भी नहीं रखे हँव, मैं का करँव? अच्छा, एक काम करथँव, अपन मंगलसूत्र ला गिरवी रख देथँव। ए ठीक हे भाई, कम से कम जिंदा तो रही मोर पति ह। ठीक हे, जात हँव मैं, आके कर लूँ एला।